दोस्तो, एह् झौंगला रुक्ख बूह्टा जेह्दी छां च बैठियै ते ग्रां दे लोक बसांऽ करा करदे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं खास करियै ग्राईं जीवन पर एह् कि'यां अपने आप गी ढालदे न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ दीवान सिंह चौधरी, में इस ग्रां दा रौह्ने आह्ला आं। जी। ते रिटायर्ड डीएसपी, J&K police च नौकरी कीती दी ऐ। ते हून ग्रां च गै इत्थें थोह्ड़ी जिमींदारी बी करा करने। जी। ते लोकें दा इ'यां सोशल कम्म पकड़े दा, माड़े मुट्टे कम्म जेह्ड़े लोकें साढ़े अपने कम्म जेह्ड़े न, ओह् करने बी ऐ। ते साढ़े ग्रां दा जीवन किश शैह्रा सिस्टम कोला किश नराला गै। बिल्कुल। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई जि'यां एह् बार्डर दे लाग्गै बस्से दा ग्रां ऐ। हां जी। थोह्ड़ी गै दूर अग्गें थुआढ़ा राजपुरा बार्डर पौंदा ऐ। जी, जी। बार्डर दे कंढे पर रौह्ने आह्ले लोकें गी हून पिछले दिनें साढ़ा गुआंढी जेह्ड़ा ओह् रोज जि'यां घरा दे बिच टुक्क भटुक्कियां होंदियां ते एह् बी साढ़े कन्नै लैंदा ऐ। जी। एह् लोक अपने आप गी कि'यां ढालदे न, कि'यां त्यारी रखदे न भई अस दुश्मन दे दंद खट्टे करने बी अग्गें होई जंदे न केईं बारी? दिक्खो जी, लोक जेह्ड़े थल्लै बैठे दे न, ओह् समझो इक हिमालय पर्वत आह्ला लेखा न। साढ़ा खास कर, में अपने ग्रां दी गल्ल करां कि साढ़ा ग्रां जेह्ड़ा ऐ, एह् 47 बिच बी इक समझो जि'यां हिमालय पर्वत न उप्पर सनूरा बैठे दा, जद तक सनूरा बैठे दा होऐ ते उप्परा इलाका सारा सेफ रौंह्दा ऐ। सनूरा राजपुरा, ओह् थल्लै लोकें गी फायरिंग ते होंदी ऐ, प्राब्लम लोकें गी बड़ी ऐ, ते लोक बेचारे जेह्ड़े न कि अपना हत्थ छोड़दे नेईं। जी। हां जी, बड़े दलेर लोक न और अच्छे लोक न, मतलब अपना कम्म काज, जिमींदारी तबका बी ऐ, फौज बिच बी नौकर हैन, मगर गल्ल ऐ कि परवाह निं करदे। फायरिंग शायरिंग जेल्लै होंदी ते थोह्ड़े बेचारे पिच्छे आई जंदे, ओह् बी उ'नेंगी आर्मी उठांदी ऐ, फौज आखदी, "चलो पिच्छे चली जाओ।" ना, लोक इन्ने दलेर न इस एरिया, साढ़े ग्रां च ना, जिन्ना बी इलाका थल्लै पेआ, बहुत दलेर लोक न और मतलब पिच्छे निं हटदे, डरदे नेईं। जि'यां तुस आखा दे भई दलेरी बी ऐ और, हां जी, खास करियै हून सुनेआ भई नमीं बटालियन जेह्ड़ियां इक खड़ियां होआ करदियां न, हां जी, जेह्ड़ियां रिजर्व पुलिस दियां बी ऐ जां पैरामिलिटरी फोर्स दियां, जी, ओह् खास करियै बार्डर लोकें दियां। इत्थूं दे मुड़े क्या किन्नी त्यारियें दे बिच बैठे दे न बच्चे, दिक्खो जां जी, तुस बी इक, हां, मतलब फोर्स दे बिच, जी, रेहियै, जी, किन्ना लोकें गी जागरूक करा दे? दिक्खो जी, लोकें गी जागृत एह् करा करने आं कि 60% भर्थी जेह्ड़ी ऐ ओह् बार्डर दी होनी ऐ। जी। जे बटालियनां बना दियां न, ओह्दे च 2000 एसपीओ होर होना ऐ। जेह्ड़े बार्डर डिस्ट्रिक्ट साढ़े जेह्ड़े हैन, एह्दे सारे साढ़ा, अस अपने डिस्ट्रिक्ट गल्ल करगे, सांबा डिस्ट्रिक्ट साढ़ा अपना ऐ। ओह् सांबे डिस्ट्रिक्ट दे जेह्ड़े इत्थें मतलब 60% साढ़े बच्चे जेह्ड़े न बार्डर डिस्ट्रिक्ट दे आने न, और साढ़ा ग्रां बी बार्डर च आवा दा ऐ। हून पिच्छे 2 म्हीने पैह्लें फायरिंग किन्नी होई ऐ, बच्चे सारे लोक चुक्कियै अपनी जान बचाइयै ते पिच्छे आए, आंदे निं हे। फोर्स बी लोकें कड्ढेआ, भी बड़े फायरिंग, लोक बेचारे मरे बी करदे, डंगर बी मरे, मगर फिर बी लोकें हौसले न, हून लोक परतियै चली गेदे, भरोसा कोई निं, केह्ड़ा फायरिंग आई जानी ऐ। हून गौरमैंट जेह्ड़ी करा करदी ऐ कि बंकर बना करदे न, जिसलै बंकर बनी जाङन तां लोकें पिच्छें निं हटना। ते भर्थी जिसलै होई जाग ते लोकें अस जे नौजवान तबका ऐ, उ'नें सारें गी अस आग्रह करा करने आं, सारें गी आखने तुस अपने दौड़ां शौड़ां मजबूत करो, ताकि जेह्ड़ी भर्थी आंदी ऐ ओह्दे च भरपूर फायदा।